ओ राम राम भाई जी। हाँ, राम राम विक्की, क्या हाल है? बढ़िया, अठे कियां खड़्या हो? अरे, घरे फोन करे, गेट खोलसी, गाड़ी म्हां लगाणी है। अच्छा, मैं यां कहूँ आ जाओ शालू भाभी कन चाय पी के आवां। यार शालू, मैं कोन जाऊँ भाई जी चाय पीने। अरे थारे नसीब में ही कोनी, मैं कोन जाऊँ चाय। कोई ढंग गी जगह चाय कॉफी पी लिया करो, जको 2 घंटा टाइम पास हो जाए, ना जाओ। ना, ना, मैं तो घरे ही पी ल्यूं, जा, तू ही पी के आ कॉफी। यार तो डेली पी के आ, आज और पी के आसी। गेट खुलाण दे नी। अरे, इयां कर, मने ल्याई दे चाय थोड़ी सी। चाय मैं आप जोगी बनाई बस थोड़ी सी। आप जोगी बनाई, के मतलब है? बना के दे जा। हाँ तो बना लियो आप ही, मेरा और काम बहुत पड़्यो है, एकली चाय खातर कोन बैठी मैं अठे। देखी तू बात करे, बना ले चा। अच्छा मैं चा बनाऊं, तने की खातर ले गई उठे घरे, हैं? के बात है? थे चा बना कोन सको के? कठे लिखेड़ो है भई आदमी चा कोन बना सके, लुगाई बना सके? तू इयां कर, चा बना दे ठीक तरियां, नहीं तो मेरे को ले ले गेला, ठीक है नहीं? अच्छा? हाँ। कमाल है, टिटण के मन्ने ही ठाण में नहीं रो। अरे बोळी कोन बोले है के तू, हैं? के सिर पर चढ़ रही है बोळी? चा बना जाए। अच्छा, बोळी भी मैं ही बोलण लाग रही हूँ के? आप बोलो जकी कोन दिखे के थाने? चल ठीक है, कोन बनाया तू चा, ले तू पी ले, जा। हाँ तो मैं तो पी ली। मर जा गिट के। गिट के मर जा। खत्म होएड़ा। ओ भाभी, किन्ने हो? इयां लुक के कोन सरे? पाळे के मां चा तो प्याणी पड़ेगी। हाँ, बाहर आओ। के डांग हो रही है? कॉफी प्याऊं या यहीं उठ जाओला? बी एक ने तो प्या के घाली है। अरे बीपी हो गयो के? मैं आधा घंटा बाद आऊं, दवाई ले लियो पहला। बीपी होयो कोनी, बीपी मैं कर दूंला। ना गया हो तो अठूं, सेकण ने आ जाए कदी कोई, कदी कोई। ओ भाई, मन लागे टिके कोनी, कांस ही कांस रखे। अरे मैं तो कोई सारो लगाण आऊं, सेकण थोड़ी आऊं। सारो तो घरे बैठे है नी जम, जो कोई कोन लगावे लाडी, थे पड़ोसी तो लगाई क्यांगो दोगा। आ जो सारो लगाण ने। अच्छा, भाई सेके है के? तो आपां भाई को इलाज कर द्यां। ए ना, पीएचडी करेड़ी है थारी तो, आ गया डॉक्टर थे इलाज करण आरा। कर द्यो इलाज लाडी, मैं लुगाई रही, मेरू ही कोनी होयो। थे तो करी देख के देस्यो। अरे थारू कोनी वे, मैं रग रग वाकिफ हाँ, मैं सारो इलाज कर दूंगा। थोड़ो शांति हूँ बात तो सुनो मेरी। आदमी थारो है कि मेरो है वो? अच्छा थे रग रग वाकिफ हो, का थे ही पट्टी पर धागे कोनी घालता होणा मन लागे। अरे मेरे कहने को मतलब मैं सारे गाम में फिरूं, सारे गाम में जका आदमी तंग करे नी, बाने सारी लुगाइयां ने इलाज मैं ही बताऊं। काशी काकर रंग बाल बहू देखो, मेरा गुण ही गावे, इलाज बता के आयो। जे ठंडा दिमाग को सोचो, थाने इलाज बता दूंगा। फ्री, पीसा कोन ल्यूं। पीसा तो कुण दे थाने? अच्छा, पीसा और ल्योगा के म्हार कन? चलो, बताओ तो के इलाज है, देखां फिर कोई। इलाज घणो ही सोखो है। मैं तो कहूँ, थारा भाईया ने फोन करके बुला के सर्विस करा द्यो। फिर टिक्का बगेगा, सूती गंगा बगेगी, पोचा बुहारी सारो कीं करेगो और मारेगो सलूट। काशी काको रंग वो इलाज कर्यो, रोहड़ के कमरे में हिस्सो बनायो। भाई तो मैं कहूँ, सागे दुकान पर लाग रह्यो, सारा घरे काम करावे। सोचो के हो, ए जका बद्दी चक्के नी, अंग वो ही हल है। भई भाईया ने बुलाओ, सर्विस कराओ। मैं आ सोचूं, मेरला भाई बोळा कूट के ना जानता रहे, कठे मने माची पर पड़े न सेवा करनी पड़े फिर। अरे वो थे भाईया ने इशारा हूँ समझा दियो भाई, साहब सिर कोई कूटनो है, हाँ। टिकाणो ही तो है। हाँ, आ तो। आ तो अपने हाथ की बात है। चलो फिर भी की, इयां ही करस्यूं। ठीक है, थे बंदोबस्त करो, भाईया ने फोन करके, यार मैं जाऊं, थोड़ी देर बाद आऊं, कोई भाई ने घरे भेजूं। ठीक है। चलो, ठीक है, मैं करूँ फोन। हाँ, तो ओके, डन। डन। चा थार भाई की सुधरे बाद में ही आइयो पीण खातर, तो एक करना आइयो। ओ चा की कोई बात कोनी, पहला थारे शांति आनी चाहिए। ले बेटो, स्कीम तो बढ़िया बता गयो है। सही है, भाई ने फोन करूं मैं। अरे सुणे के, दिमाग ठंडो हो गयो तो चा बना दे थोड़ी सी, गुटको चा पी लियूं मैं। दिमाग लाडी ठंडो कोनी, अब तो और गरम हो गयो। अरे मैं टिकास्यूं थाने, थे इयां कोन टिको। अच्छा, तू होगी के टिकाण आली? तू टिकावेगी मने के? मैं तो कोन टिकाऊं केडा थाने, पर मेरा भाई आन लाग रे, बाने फोन कर राखी है, बे टिकासी थाने। थारी जे सर्विस ना करवाई नी, तो मेरो ही नाम शालू कोनी। अच्छा, आ भी नी काम की बात है। एक तो अपने ट्रैक्टर खड़्यो है, एक मोटरसाइकिल है, एक बारे मोटरसाइकिल और खड़्यो है। तीनों चारों करवा दी सर्विस तेरे भाई आज, हैं? और रोण जोगा, साधनां की सर्विस की बात कोन करन लाग री मैं, तेरा हाडां की सर्विस की बात करन लाग री हूँ। बे तुड़वास्यूं एक एक करके। अच्छा, तेरा भाई करागा सर्विस है। मेरी सुण बात है, मने बुला ले, और आंती बारी कह दे 10,000 रुपया ले गया, देखो मेरे को ले गया है। कोई शर्म कोनी है, सर्विस करा गए। 10 ऊं नाको तो कोनी लागे लाडी, 1050 मंगास्यूं, कीं तो थारे पर भी लागे ही ला। रुको, मन्ने दूसरो फोन करण द्यो। चल ठीक है, कोई नी, बे आवै इत्ते तू चाह बणा ले अर मैं डीकूं बांने। हाँ, बैठो बैठो थे, चाह तो बे पा देसी। ले भी, फोन तो कर दियो, बे आंता होणा, मैं भाज के बिक्की ने बुला ल्याऊं। ले, बहुत सही टाइम पर आयो बिक्की, मैं थाने ही बुलाण जाण लाग री। ओ, मेरो तो फर्ज बणे हो, फिर मन्ने तो आणो ही हो। सही बात है, मैं कही मेरे भाई आण लाग रहे हैं, अरे इत्ते चालो थे मां बैठो, मैं थाने चाह प्या द्यूं। ओ, चाह ने तो के हो? अरे ना बिक्की, थे इत्ता आडा ऊभा हो, एक चाह तो प्याणी बणे ही है। आजो, आजो, मैं बणा के ल्याऊं। चलो, आजो फिर थोड़ी अदरक गेर लियो। अदरक गेर लेस्यूं, सागे बिस्कुट ही ल्यास्यूं। अच्छा, बे क्रीम आरा, चालो थे। ओ भाभी, जे कॉफी है तो कॉफी देख लियो। चलो देख लो, थारो जी करसी नी, जको ही प्या द्यां। हैं? हैं? के करियो? अरे, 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 कुंटो क्यां में जड़ो? बस भाई जी, ओ भाई जी, गलती होगी यार, हद होगी यार, थारी कमाल होगी। ए भाभी, मैं तो थाने अच्छे ने कियो, थे मन्ने कुटा दियो, के मतलब है वो? अच्छा, मतलब तेरे ये समझ में कोनी आवे बिक्की, तू आप ही देख ले। अरे बिक्की, आ ले, गया मन्ने लागे। भाइयां ने तो फोन कर देस्यूं, पर जे बांगे ताबे ना आया तो बे, हैं, बेइज्जती होवेगी नी। इन्नू तो बिक्की होसी तो संभाल तो लेसी बात ने। कीं कोनी, फोन बाद में ही करूं, पहला बिक्की ने ही कही आऊं। हेलो, अरे कठे है? अरे बात सुण, तू आधे घंटे बाद शालू भाभी रे घरे आ जाई। अरे बात के है, मैं आंगली लगा के आयो हूँ। मैं कियो भाईजान ने बुला के टोरू ने कुटा द्यो, सर्विस करा द्यो, फिर वो टिक जाएगो। अरे आ गया मेरे झांसे में, जद ही तो मजा देखांगा, तमाशा दिखाऊंगा। फिर गाम में बतास्यां, टोरू ने दाब में भी तो राखस्यां। अरे आपां आंगली लगावां अर बे आंगली ना लागे, इयां हो सके के? बस आधे घंटे बाद आ जाइए, मैं तने अठे ही मिलूंगा, टेंशन ना ले। हाँ, हाँ, ठीक है, आज मजा देखांगा। हरामखोर बोलो ही बोले, कुटाऊंगा। अब तो आगी होणी समझ, इत्तो ही कोन जाणा के मैं, तू लाडी डाल डाल है नी तो मैं पात पात हां, तने ठा है के जावे किन्ने? एक और समझा दे, मन्ने लागे नी। भाई जी, मुड़ के कोनी आऊं, गलती होगी। ओ भाई जी, ओ भाई जी, मुड़ के कोनी आऊं, गलती होगी। जाण द्यो नी, बज्जे आ जाएगो। चल। 1.5 घंटो हो गयो खड़्या ने, इने तो गेट ही कोनी खोले। बिक्की सागे उठ जोर नी, चाह तो पियां और। ले, बिक्की तो वो आण लाग रियो। अरे और बिक्किया, पियो रे चाह? पिएड़ी है चाह, खोटी ना कर, मैं डांग ही दूंला हरामखोर के। आजा चालां शालू भाभी आळे घरे, मैंने चाह प्या ली। पिएड़ी है। अगला पिस्तौल ले खड़े, माखर काट देला। अरे हाँ, लाठी होगी तेरी। अरे रुक।